सरदार पंधे आई सरदार पंधे आई उठते सवार नौकर आहे महारहत में काहे प्यो उठ के रहबर सरदार पंधे आई बैतुल मुक़द्दस दे पादर ईसाइन चयो त विढ़ण जे मूड में असां न अमीरुल मोमिनीन खे घुरायो असां उन जो थोड़ो मुतालो कयूं साईं खे ॾिसूं कुछ सुवाल कयूं आसानी सां चाबियूं हवाले कंदासीं सैयदना फारूक आज़म किसो वडो उठते नौकर खयो गुलाम रिवायत में घोड़ो भी अचे तो पाण हलिया पर वारो हेतरो टाइम गुलाम उठते वेहंदो महार फारूक आज़म जे हथ में हूंदी हेतरो वक्त फारूक आज़म अमीरुल मोमिनीन वेहंदो महार उन नौकर गुलाम जे हथ में आखिरी छड़ो जडे आयो तरे महार जो वारो फारूक आज़म जो आयो तरे गुलाम अर्ज कयो त सुणा हियर सब तव्हां जे ॾिसण जे लाइ आहे तव्हां महिरबानी करे मां तव्हां के पांजो वारो जा फारूक आज़म फरमायो त इंसान में बही जड़ा जड़ो थक तोखे तेड़ो मुखे पांजे उन उसूल उये थियो आखिरी छेड़े में हुनन डिठो त इहो उठ वारो आहे अमीरुल मोमिनीन सभई उन्हे दे तकन पिया पर अञा निहारनी पिया त सिपा सालार जो उतों जो हुयो अमीरुल मोमिनीन जे तरफा वो भजी करे फारूक आज़म जे हथड़न के चिंबियो चुमी ॾिनई तॾहिं हुनन समझो त अमीरुल मोमिनीन इहो आहे जेको महार वारो आहे ॾिठो त चतियूं लॻला पाराण के बहरहाल किसो वडो मां इशारतन तव्हां खे ॿुधायमि तव्हां थोरो तवजो सरदार पंधे आई सरदार पंधे आई उठते सवार नौकर आहे महारहत में काहे प्यो उठ के रहबर सरदार पंधे आई बहरान उन जो फाटल 14 चतियूं लगल हूं कुर्तो जिस्म ते पातल 14 चतियूं लगल हूं हज़रत उमर हुई आहे अहिड़ो अज़ीम लीडर सरदार पंधे आई नारे तकबीर अमीरुल मोमिनीन सैयदना फारूक आज़म जोर से जवाब दो नारे तकबीर सैयदना फारूक आज़म सैयदना फारूक आज़म नारे तकबीर आराम में रैयत पहरो पाण दींदो आराम में रैयत पहरो पाण दींदो कोई बेगड मुहाफिज हरगिज़ होकीन खणंदो इंसाफ अदल वारो इंसाफ अदल वारो हज़रत उमर दिल बर सरदार पंधे आई उठते सवार नौकर आहे महारहत में काहे प्यो उठ के रहबर सरदार पंधे आई मक़बूल मशवरा था जह जवान जा खुदा वटे मक़बूल मशवरा था जह जवान जा खुदा वटे तजवीज़ राय उन जी मक़बूल मुस्तफ़ा वटे उन जे ज़ुबान दिल ते उन जे ज़ुबान दिल ते रखियो हक़ परवर सरदार पंधे आई
पंहिंजनि हथनि सां गारो पंहिंजनि हथनि सां गारो खुद पाण पियो बनाए गारो बिनबवी मस्जिद खे पाण पियो लगाए आयो नजर मिलन खे आयो नजर मिलन खे हिकड़े मजूर वांगुर सरदार पंध आई नारे तकबीर अमीरुल मोमिनीन सैयदना उमर फारूक कातिलुल कुफ्फार सैयदना उमर फारूक मुरादे पैगंबर हजरत सैयदना उमर फारूक नारे तकबीर दरिया जे किनारे उन जानवर जे मरंदो दरिया जे किनारे उन जानवर जे मरंदो उन जो हिसाब तोखे ॾियणो ज़रूर पवंदो पंहिंजे नफ्स सां मुखातिब पंहिंजे नफ्स सां मुखातिब आदिल जो नेक अख्तर सरदार पंध आए अरबीअ जे फ़ैसिले खे माण्हूअ न हिकु मञो हो तंहिंजो ग़ुलाम क़ादिर फारूक सिर खयो हो मशहूर कारनामा उन जा जहान अंदर सरदार पंध आई उठते सुवार नौकर आहे महार हथ में काहे प्यो उठ के रहबर सरदार पंध आई।